चेतन होय चाल मत चूको। चेतन होय चाल मत चूको। वाह, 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 वाह। रेवो गुरु बचन आधार। अरे। अजमल सुत रामदे जी बोले। बोले। बीरा लखो सायब सब घट इकसार। भैया। आमा सामा आवजो कलजुग बेत करूर। हिया, हिया। अरज करूं अजमाल ने। हाँ। मारो हेलो सुणजो जरूर। हिया, हिया। तो एक समय की बात है। हाँ, हाँ। रामदेव जी महाराज। हाँ, हाँ। और हरबू जी। अच्छा। एक कांई है के दोनों बैठा। हाँ। श्री रामदेव जी महाराज कियो रे हरबू। हाँ। अब मैं भेरू राकस ने मारवा रे लिए अवतार लियो हो। जाओ, जाओ। और म्हाको काम पूरो हुयो। या सक्सेस। और जठे से आम आया है, जठे वापिस जाई भाई। जाओ। तो हरबू जी के बात जची कोनी, कियो महाराज। हाँ। अब मने तो कोई सीधी बात केवो जद समझूं। या। कांई तो आम आया है, कठे जासी। जाओ, जाओ। अरे कियो भाई, म्हे जठूं आया हां। ए बठे जासी वापिस। पाछो जाणो पड़ी म्हाने। या। हरबू जी कियो बे तो सबळा ही जावे, वो संसार को धारो है। हाँ। कियो संसार को धारो है, लेकिन म्हे जीवत समाधि लेवां। या। म्हाकी तैयारी करो अब। जाओ, जाओ। के कड़ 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 हरबू जी हंसवा लागा। वाह, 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 वाह। के हे भगवान। हाँ। आ बात मने तो कह दियो। या, औरां ने मत कह दीजियो। अगर औरां ने कह दियो ने, हाँ। तो बहुत हंसी होली आपणा गांव की। या। अर कियो थे कांई कोई बड़ाई के मांयने आ बात कह दियो। जाओ। भाई आपां देख्या देख कर सकां। या। जीवत समाधि कियो लेबाळा ली है। वाह, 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 वाह। रामदेव जी महाराज कियो ठीक है भाई। या। मान ले कियो बहुत समय नेड़ी आयगी है। या, बड़ो है टाइम। हरबू जी कियो तो एक काम करस्यूं अबे। हाँ। थाने ढीला ही कोनी छोड़ूं। या। मान ल्यो 2-4 घंटा रुकूं मैं सदा। या, या। अब जठे तक सूरज उगता ही। हाँ। थांके कने आ जास्यूं। या। अर सूरज अस्त हुसी। हाँ। जरा थांको पीछो छोड़ूं। जाओ, जाओ। कसी समय समाधि लेवो। वाह, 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 वाह। श्री रामदेव जी महाराज कियो समय आसी जद तने ठा ई कोनी पड़े। या। तने मालूम ही कोनी पड़े कांई कद हु जासी। जाओ। कियो जणा भगवान इयां ही हुए जणा जाणूं थाने राम जी। या। तो बात खेंचीज गी। जाओ। तो कांई देखो आगे वार्ता बणे। या। अर कांई राम सभाई सुणे। बोलो अजमल घर अवतार की। जाओ। बाळद भर आयो रे बिणजारो हो जी जी हे। अरे रामा बाळद भर कर आयो बिणजारो, ए जी भाई जो। अबे री जी। अब बोल्या ये उतारी चन्नण चौकां के मांय। हो सांझ पड़ी बापजी ने ध्याया हो जी जी ओ जी जी। हाँ, लाई उतारी चंदन चौकां के मांय। सांझ पड़ा, ए, कंवर जी ने ध्याया, ए जी भाई जो। आ केवे धण्यां ने गूगळ दूं। केवे हरबू ठाकर वो सुणो रे बिणजारा, ओ जी जी ओ जी जी। आ केवे धण्यां ने गूगळ दूं। भाई मीठा बोलो। बाबा दीप जी, यो चेतो राखो। यो। आप सुणो म्हाराला समाचार, कुण थारे देवर कुणिया जी ने ध्यावे रे, ओ जी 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 ओ। आप सुणो नी, ए म्हारोला समाचार, कुणिया जी ने दे, कुणिया जी ने ध्यावे, ए जी भाई जो। ए कुण ने केवे, तू तो गूगळ धूप। धूप। मिलियोड़ो देव मेट कुण करसी रे, हे जी जी ओ जी जी। कुण केवे ने तू तो गूगळ धूप, मिलियोड़ा पीरी ने कुण करसी, हे जी भाई जो। ध्वजाबंद धणी भगवान की जय हो। तो भगवान की दया इयां नी हुई। हाँ। हरबू जी ने अत्ती नींद आई। अच्छा, अच्छा। और बांके एक सपना रूपी खेल बण्यो। वाह, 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 वाह। उन्हें रामदेव जी महाराज समाधि ले ली। अच्छा। सभी देवी देवता साधु संत भेळा होया। ए पधार्या। बांके मायने एक लखी बिणजारो। अच्छा, वो भी आयो बठे। वो के भगवान, हाँ। मैं भी आपकी सेवा करबो चाहूं। अरे, अरे। लेकिन मैं तो कियो गांवां गांवां में मिश्री बेचबा को धंधो। अच्छा, अच्छा। तो कियो बिणजारा, हाँ। धंधो तो करणो ही है। ए करनू चाहे। मतलब है भाई, एक जगह मंदिर बणार कोनी बैठ सके तू। अच्छा। बिणजारो कियो, आ ई तो बात है। आ ई है सा। मत बैठ जे कियो। या। तू तो एक पगलियां की जोड़ी छोटी। हाँ, संग घाल ले। और माळा घाल ले। ए, अगरबत्तियां ले ले थोड़ी। और गूगळ धूप ले ले। या। जठे डाळो देवे। या। और श्याम का खेत आकर मान लेसूं थारी सेवा। या। तो भगवान की दया इयां की हुई जो समाधि ले ली रे। हाँ। हरबू जी ने टेम हुआ एक जणा बाने मिल जावे। वाह, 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 वाह। रामदेव जी महाराज। अच्छा, एकांत में मिला बाऊं। हाँ। या। के बांकी नींद उड़ी। उड़ी। और समाधि को सपनो आयो अरबू जी ने। आयो। कियो माटा अत्ती निंगे राखां। समाधि तो कोनी ली हाल, पण कियो सपनो तो जरूर आयो है आज। आयो। असी नहीं वे सपना वाली बात सांची हो जाए। ए बाबा। चालो कियो। इया संभालो। के घोड़ो लेर अरबू जी रवाना होया। होया जूनी जाले। जाता जाता वो बिणजारो जी टेम अंगीरा पर धूप कियो। हे लेवो जोत वो। अरबू जी बठे रुकगा। अच्छा। बिणजारा रे बिणजारा। इया। कुण को धूप खेवे? इया, काई बात है आजकल? ओ कुण पीर प्रगटिया कियो? इया, जोत बेदे लेबा लाग्यो। बिणजारो जाणतो। हाँ। कियो जका समाधि ली है आपणा प्रभु। बे अर अरबू जी तो मौसिया भाई है। इया, ब्रदर है। तो आऊं कोई छानी थोड़ी ही बात है। जाओ, जाओ। ए काई पूछे है कियो आपणे? इया, काई छळे है? कह दियो आपने काई है। इया। हाँ, सिमरे जका को साईं महाराज जुगां जुगां में बाबा सायल थारी सांची। सांची। काई बिणजारो केवे, काई हरबू सुणे रे, काई आगे की बातां बणे सा। ए हे। केवे बिणजारो सुणो अरबू भाई रे, हो जी भाई जी हे। अरे रामा, केवे बिणजारो सुणो अरबू ठाकर, ए जी भाई जो हे। ए आप सुणो महाराणा समाचार। ओ तीन दियाड़ा कंवर जी ने होगा रे, ओ जी भाई जी हे। ए आप सुणो थे महाराणा समाचार। तीन दियाड़ा कंवर जी ने हो गया, ए जी भाई जो। इया, इया। ओ जी छठो दियाड़ो भाई डाला ने जाई, पड़दे हुया रे पीरथमी का राजा, ओ जी भाई जी ओ हे। ए छठो दियाड़ो भाई डाला ने जाए, पड़दे हुया रे पीरथमी का राजा। राजा। ए जी भाई जो। अरे साहब। हे पड़दे हुया बाबा द्वार काला नाथ, पीरां की दुआई, म्हे तो कूड़ कोनी बोलां, हो जी भाई जी हे। ए पड़दे हुया नी द्वार काला नाथ, पीरां की दुआई, म्हे तो कूड़ कोनी बोलां, हो जी भाई जो। अरे साहब। इया। जय। हे, हे, हो जी जी। अजमल घरी अवतार की। जय हो। केवे बिणजारो सुणो अरबू ठाकर, सुण ल्यो म्हारा समाचार। समाचार न्यूज। 3 दिन कंवर जी ने होगा, 6 दिन डाली बाई ने जाए। इयां 6 डे। हरबू जी कियो। हाँ। कियो मारे सुणीजबा में सही को सुणीजी, या तू बोल्यो सही कोनी। इयां, पाछो बोल देख। कियो मैं तो सही बोल्यो हूँ। इयां। तो तू ये दिन कियां बता रियो है, कियो? हाँ, थारो माथो ठीक है कोनी? 3 दिन अर 6 दिन अर दिन तो तन ध्यान है, जका ने 100 बरस पूगे है। हे, बांका हुया करे लाडी। फेर बिणजारो कियो। हाँ। कियो थे तो इयां जाणो। हाँ। भाई बाने मैं जका ने बताऊं, जका ने हो गया बरस पूगा जाणी। हिया। 100 बरस ही पूगा मान लो। ए, बीत गयो मामलो। हिया। क्यों रे बिणजारा? हाँ। क्यों कांई, समाधि ली रामदेव जी महाराज। हे जीवत। अर 6 दिन डाली बाई जी ने होगा। हिया। और बाकी धूप करूं मैं। हिया, जोत लेऊं मैं। तो कियो एक बात बता, तो 6 दिन 3 दिन गावे है। हाँ। मान ले मैं काल ही मिल्यो बाऊं अर आज और मिल जाऊं जणा तू झूठो के सांचो? हिया। बिणजारो कियो, मैं तो सुणी कोनी। हाँ। अर देखी कोनी, अर देखूंला ही कोनी, यान की बात है। जाओ हो। अब तो कियो एक काम करो हरबू जी। हाँ। कोई सपना में देखज्यो बने। जाओ। ठीक है बिणजारा, कियो तू इंतजार करजे। इयां कर वेट। मैं जाऊं देखां। हाँ। अरे पूंग पलाण पड़्या पतमारक। या। अरे जाय पूग्या रे मालाळी जा। पूंग पलाण पड़्या ई पतमारक। पूंग पलाण पड़्या पतमारक। जाय पूग्या मालाळी ओ जाण। सोन चिड़कली मालाळी पर बैठी। अब बे हरबू जी मन में करे वो विचार। विचार। डाई डाई उठ जीवणी आजा। आजा, आजा, आ, आ। ए, आजा। आजा। आओ। हैं? आओ। ओ सूणा मिलसी रे महाराज कुंवर जी। मिलियोड़ा मेटी सुण कर। या, या। वाह भाई। जोई जोई ध्यावे ज्यारे बाबो चढ़िया रे। जोई जोई ध्यावे ज्यारे बाबो बेगो आवे। भगतां री भीड़ चढ़े आवे जियो। भगतां री भीड़ चढ़ी आवे जियो। वारी वारी रामा पीर ने। सच्चिदानंद भगवान की जय हो। हाँ, भगवान की दया सूं केवे। हाँ। पूंग पलाण पड़्या पतमारक, जाय पूग्या मालाळी जाळ। जाळ। सोन चिड़कली मालाळी पर बैठी, हरबू जी मन में करे विचार। विचार। बी दिन। हाँ। मान लो मिनट 2 मिनट भगवान मोड़ा हो गया। अच्छा, अच्छा। और जी जीव ने हाँ। मिलणू चावां आपां। इया, इया। 1 मिनट मोड़ा हो जावे तो आपां ने 1 घंटा की बराबर लागे। इया। हाँ। हरबू जी मन में विचार करियो, बिणजारा आली बात सही नहीं हो जाए। इया। ऊभा ऊभा उन देखे, उन देखे। इया, पाड़े बाका। अत्याने एक सोन चिड़ी पर निजर पड़गी। अच्छा, को डाल पर बैठी दिखी बा। हाँ। इया। हरबू जी केवे, सोन चिड़ी। इया, मारा कन्ना जा। हाँ। वाह जी, वाह जी गुलाब जी। अगर आज रामदेव जी महाराज मिले, ए बाबा, तो मने सूण दे तू जीवण बंडाव। इयां खांदा बैठ जा। कहता टेम लागी है। ए बैठी खांदे। और सोन चिड़ी जीवण बंडे आई। इयां बैठ गई। हरभू जी मन में विचार करे, वो बिणजारो धड़ाधड़ झूठो। इयां हुयो एपी। चलो कोई बात कोनी, बाबो तो मिली। हाँ। तो काई भगवान दर्शन देवे। देवे। खैर, काई अमर बात बणे, काई राम सभाई सुणे। अबार कहूँ देखो, दो एक नाम जाणू। बद्यो, बद्यो। जूनी जूनी जाळियां मांई भालो रे भळकियो। ए जी जी ओ जी जी। अरे रामा, जूनी जूनी, जूनी जूनी जाळियां मांई भालो रे भळकियो। ओ भाई। ए जी भाई जो। ए आय मिलो महाराज कुंवार, जाजम ढाळ जुगती करे बैठा, ओ जी जी ओ जी जी। हाँ, आय मिला महाराज कुंवार, जाजम ढाळ जुगती कर बैठा। या। बणे रो, बणे रो। या। देखो तो। वाह भाई उदा। हाँ, मिसरी को भाव बतायो हे महाराज, मोतीचूर रे मिठाया लाडू बटगा। हे जी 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 ओ जी जी। आहा। भाई मीठा बोलो। मिसरी को, मिसरी को भाव बतायो नी महाराज। मोती रे चूर, लाडू रे बट गया। ओ जी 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 ओ जी। या। वाह भाई हरी जी, याद रिझा लिया बता। हाँ, दादा ना। या। पीर जी मिल्या जन बुझारे पसार, ओ मिलियोड़ो देवे, भेद कुण करसी रे, ओ जी जी ओ जी। अरे बापजी मिल्या जन बुझारे पसार, मिलियोड़ा पीर भाई, भेद कुण करसी, ए जी भाई जो। बोल द्वारकानाथ की जय। वाह सा दीप जी, उन्ना जो। कवे? हाँ, हाँ। जूनी जूनी जाळियां में भालो भळक्यो। ए भळक्यो। आज मिल्या महाराज कुंवार। ही आयो घोड़ो बाबा को। जाजम ढाळ जुगत कर बैठ्या। बैठ्या। अमल तणी होई मनवार। इया। कुछ देर हुई। हाँ। अर भगवान घोड़े सवार होर बांने दर्शन दिया और घोड़ा पर नीचा उतरिया। इया, इया। और गले मिलिया। जाओ, जाओ। बहुत खुशी हुया। हुया हैप्पी। अब हरभू जी, हाँ। और रामदेव जी 1.25 घंटो ज्ञान ध्यान की सत्संग करता। इया। टाइम होता ही भगवान बोल्या कि हरभू। हाँ। लग्यो झूलणा मूं आपणे वो प्रसाद काढ़। एक राड़ तू। और प्रसाद पा ल्यां। इया। और काल और मिलस्यां। इया। हरभू जी सोचे। हाँ। भरोसो नहीं करणो, काल मिले कोनी मिले। इया, काल करे सो आज करे। जो बात बूझणी है भी मैं ढील क्यूं? एंड टू एंड पूछ लियो आपने। हाल तो आपणे टेम ही कोनी हुई, बिणजारा कने आया हां। इया। उठ जाजो जी कियो महाराज। इया, घणो टाइम पड़े। फिर भगवान बोल्या, कियो चालसूं। हाँ। नहीं मान्या। हाँ। जे हरभू जी कियो भले ही जाओ। हाँ, ओपड़े गेलो। पण मने एक बात को म्यानो देर जाओ। हिया। बोल रे बोल हरभू। हाँ, काई खटके थारे? हाँ, कोई बात है तो पूछ कियो। हिया, लाते जबान पर। ओ जी, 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 जी। ओ जी, बे थोड़ी बात बहंगती में आई। हे जी, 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 ए। हमरो दे दो। बे थोड़ी बात करो विस्तार। ओ मैं सुण्यो रे बाबा पड़दे होया। ए, ओ जी, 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 ए। बे थोड़ी बात बेटी में आई, बे थोड़ी बात करो जी विस्तार। ए, ए जी, आ। मेरो, मेरो। भैया। हाजी। ए जी पड़दे हुया श्री द्वारका का नाथ, पीरा की दुआई, मैं तो कूड़ कोनी बोलां जी। ओ जी, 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 ए जी, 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 जी। इया, इया, इया। बणे रो, बणे रो। ए पीर जी मिल्या जन बुझारे पसारे, मिलियोड़ो देव में हेत कुण करसी। ए, ए। द्वारकाधीश की जय हो। हे बाबा, सीधी सी बात है। इया। बेंगटी गांव की मायने में आयो। अच्छा, बेंगटी गांव। इया। और पहली कियो म्हारी नींद उड़ी। उड़ी जागी। बी नींद उड़ता ही कियो, मने कोई समाधि को सपनो आयो। ए, आयो रात ने। और समाधि को सपनो आयो, आगे आयो तो बिणजारो समाधि की बात की। हिया, जोत ले रियो वो। और थाका नांव को धूप खे रियो। हिया, आका डाल लिया वो। अच्छा। हाँ। आ तीसरी शंका मेट दियो। हिया। रामदेव जी महाराज कियो, वो तो बात न बात को नाम कियो। हिया। आ कियो, शंका जण की काई बात है बेम की? हाँ। संसार सागर है कियो। ए बाबा। तो कियो इमें काई होया करे? हाँ। कई साचा वे, कई झूठा वे। हिया। केवे रामा पीर, सुणो बिणजारा, सुणो मारा समाचार। समाचार। ए अरबू कई नर साचा, कई नर झूठा। हाँ। अरे मन के मत चाले संसार। हिया, जाको काई करां। अब अरबू जी देख कर कियो भगवान। हाँ। मैं जकी बात बूझी हूँ ने। हिया। जकी इयान की कोनी बूझी भाई, झूठो साचो हु सके ई में। जाओ, जाओ। समाधि ले ली तो ले ली। हिया। पछे दुनिया साची झूठी कठे है? हिया। अगर ते नहीं ली, हिया। तो कोनी ली, फेर दुनिया झूठी है थोड़ी है। हिया, गुमराह मत करो हिया ने। रामदेव जी महाराज भाई बात की। हाँ। कियो भाई मैं तो आ ई केसूं। हाँ। कई साचा ही है, कियो कई झूठा ही है। हिया। हरबू जी सोचो, ये कोनी बैठे बात। हिया। अने बी बिणजारा कन ले चलो। ए बाबा। जो बठे हुसी साच झूठ को फैसलो। हिया, न्याव हुसी बठे न्याव। भगवान थे तो एक काम करो, मारे सागे चालो। हिया। जद रामदेव जी महाराज सोचो, अब काई उपाय करां। हिया, कोई स्कीम काढो कोई। कियो 3 दिन तो इन धक्का दियो। हाँ। अर आज के वो बिणजारो मिल गो जना, अब कोई उपाय तो काढणी पड़ी। हिया। तो बिणजारा। हाँ। बिणजारा कन तू जा, हरबू मैं आऊं कियो। हिया, यो ले। नहीं भगवान, सागे ही चालो। ए बाबा। कियो जना एक काम करे। हाँ। मारा हाथ की तन सैनाण्या देऊं। हिया। तू जठे ही जाई। हिया। अरे बात केसी र बे सैनाण्या दिखासी जना थारी मानी। हिया। दूसरा ने झूठा मानसी कियो। ए बाबा। वाह भाई। बने रहो, बने रहो। हिया, हिया। ओ जी। ए चवरया डाणी, डाणी ने थलन दे दीजो। ओ जी, जी, ओ जी, जी। अरे रामा, चवरया डाणी हरी नेतल ने तो दीजो, ए जी भाई जो, ए। अरे, अरे। ओ बेले गेडियो, भाई बिरम देखे हाथ, रतन कटोरो माता मेणा दे ने दीजो। ओ जी, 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 ओ जी, जी। हाँ, बेले गेडियो, बिरम देखे हाथ, रतन कटोरो माता मेणा दे ने दीजो, ए जी भाई जो। वाह भाई हरी जी। हिया। बने रो, बने रो। बुढ़ा हो जावला। हिया। रखी, रखी। हिया। ए तंवरा ने दीजो, ओ जाजोड़ा जवार। सात सिला बाबा अजमल जी ने कीजो, ओ जी, जी, ओ जी, जी। घणा ही मळास। भक्त हरजी भाटी ने माळा तो दीजो, ए जी, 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 ओ जी, जी। ए राणा ने दीजो, ए घणा ही मळास जी, हरजी भाटी ने ए माळा तो दीजो, ओ जी भाई जो। या। या। वाह भाई कैलाश जी। या। आनंद लिया करो या। ओ सेनाण्या, हरबू दीजो रे समळाय। बाबा। गुरु बालीनाथ जी ने पावां धोक कीजो रे। ओ जी, जी, ओ जी, जी। ए सेनाण्या, ए लीजो नी समाळ, गुरु रे बालीनाथ जी ने पावां धोक दीजो, ए जी भाई जो। बोले वेलो नाम भगवान कोई रियो। क्यों, क्यों? हाँ, यहाँ सी क्यों है? हाँ। ले हरबू। या। आ चंवर अडाणी राणी नेतल ने दीजो। या। बेल गेडियो बाई बीरमदे ने दीजो, रतन कटोरो जो माता मैणादे ने दीजो। या। तंवरां ने जाजोड़ा जंवार दीजो। जाओ, जाओ। राणियां ने घणा ही मळास दीजो। या, या। अर भगत हरजी भाटी बीने एक माळा दीजो। इया पेर बोगरबो। सात सिलाम बाबा अजमल जी ने कीजो। इया बूढ़ डोकरो है। जा हरबू जी। हाँ। थारे आ ई बात ही के मने झूठो मानसी। इया। अब कोनी माने क्यों? इया वो ले जा प्रूफ। हरबू जी सोच्यो। हाँ। कुछ पकड़ में तो आई बात है। इया, कुछ तो आई आइटम। सफा झूठो तो बिणजारो कोनी। कोनी। क्योंकि हरबू जी के बहम हुआ लागो पछे। हाँ। कि वो अगर सही हुए ने। हाँ, जको तो चाले। हैं? चाले साके। हाँ, हाँ। इया। तो ई वास्ते। हाँ। एक गाढ़ा गाढ़ा हुए है के। इया एक कुछ न कुछ करे। हाँ, गड़बड़ है कुछ। इया। पण आखिर जाई कठे बात ने पकड़ीजणू पड़ी। हाँ। हरबू जी सेनाणे ले ली। इया घाली गळा में। फेर हरबू जी सोच्यो। हाँ। अरे हरबू। इया। झूठ काते ही बनाई है क्यों? इया बोलबा ने बनाई है। अरे इयां की समाज यार, कोई काम होतो हो तो झूठ बोलणी ए, मेल देणी पड़ी। हैं? हाँ। अने भले ही झूठ बोलणी पड़े। ए बाबा। पण बीं बिणजारा कने ले चालां जणा हुए। जणा कोई बात गळे आप। कोई बात कोनी महाराज। हाँ। आ जाजो भले ही काल और मिल जास्यां। इया। मिलता ही रहस्यां। इया फिरी पड़े जंगल। लेकिन एक बात बताओ, दो एक बातां की म्हारे मन में है। इया आज ही रेगी सगळी। तो बे तो कोई दूर करो क्यों? हरबू, काई काई मन में है? हाँ, बता दे, आज लिस्ट बता दे पूरी। तो काई हरबू जी बतावे है। हाँ। अरे काई बातां बणे, काई राम सभा ही सुणे। सुणे सा। या। या। बाजा ने दुख मत दो यार। हैं? हाँ, बाजा ने दुख मत दो। हाँ। वाह, वाह। जिनके धणी सिद्धराम दे। अरे, अरे। या। बैरी हुओ हजार। या, या। 10,000। बाल न बांका कर सके। वाह, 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 वाह। बे आखिर जावे हार। जाओ। ये मत करो। हाँ। ओ केवे हरभू ठाकरी, सुणो रे दादा भाई रे, सुणो दादा भाई। या, या। आप सुणो महाराणा समाचार, दोय बात की मन में रहेगी। रहेगी घाटी। या। अरे कोनी खेल्या चौपड़ वाळा दाव, दोन्यू दोन्यू बीर आपां घोड़ा कोनी झेल्या रे, घोड़ा कोनी चलाया। या, या। रुणिचे रा राजा अजमाल जी रा कंवरा, माता मैणादे रा लाल, रानी सुगना बाई, चढ़ो भगत की भीड़। या। अजमल घर अवतारी हेलो सांभळो जी, अजमाल जी रा कंवरा। बणे रो, बणे रो। बोल अजमल घर अवतार की। जय हो। हे प्रभु, नंबर 1। हाँ। एक तो कदी आपां चौपड़ का डाव कोनी खेल्या। या। अगर थे म्हारी साथ में चौपड़ पासा खेलो, हाँ। म्हारे विचार ये है भाई, थाने जीतबा द्यूं कोनी। या, लाइफ में। नंबर दूसरी बात है। अच्छा। बराबर के मायने अगर घोड़ो चलाओ। ए, म्हारो घोड़ो निकला आगे। अच्छा। हाँ। तो भगवान, म्हारे मन में विश्वास है। इया पूरो कॉन्फिडेंस है। भाई, मैं ही जीतूं जणी। इया। हरभू जी को इयान घुमाई फिरार बात ने की। इया घुमाई बात ने। हरभू जी सोच्यो, हाँ। अगर ई बात पर तुल जासी ने, ए बाबा। जणा ए करसी जिद्दी। जिद्दी। कई म्हारो घोड़ो आगे जासी। हाँ। जब घोड़ा चलासी, घोड़ा चलासी, जब बिणजारा नाणू पड़सी। हिया, गेलो वही है। हाँ। महाराज कुंवार घट घट का जाणी। हिया। बे देख कर कवे है। हाँ, देखियो हरभू। क्यों हरभू जी, चौपड़ तो कदी और कदी खेलस्यां। हिया, घोड़ा चला ले आज तो। और आज आपां बराबर के मायने घोड़ा चलावां। ए, जंगल खाली पड़े। देखां कुण को घोड़ो आगे निकले। ज्यूं ही पागड़े पग दियो। ए बाबा। महाराज कुंवार। हाँ। हरभू जी जाणगा। इया वो निकलसी आगे। क्यों, आ तो एक बनावटी बात ही। इया। बाकी आपणा जन्म में ही यूं आगे जाया करेगी। वाह, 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 वाह। ओ तो बार घोड़ा के ताजणो लगायो और दिखे फेर कोनी, जाई कठीने। ए, कठीने जाया। अरे बिणजारो रह जासी कठीने। इया। पहली ही मना कर दियो, महाराज रुको, रुको, रुको क्यों? ए, स्टॉप, स्टॉप। हैं? इया। अरे क्यों हरभू? इया, काई हो थारा? एक बात की मन में और है। इया, भाई कहते हाजी। अरे हरभू। हाँ, खाई जावे। नहीं क्यों, सुणो। इया। अरे मौके आईड़ी बात आज मन में निकली जाई। इया, कांटा हंसो निकल जा तो। अगर थे थांको हाथ मन पकड़ा दियो। ए बाबा। तो मन विश्वास है छोड़ूं कोनी। हिया जाने को पे गोली ढोले। अरे हरभू जी सोचो अब कम बड़ी। हिया। हाथ पकड़ा देसी। ए बाबा। जा कठीने कोनी जा सके, आपां बठीने टोळां जठीने बिणजारो है। हिया, एलपी चेप देवां आपां। और ले जार साबूती करा देवां के देख बिणजारा। हाँ, और यो ले। तू तो कहो समाधि ले ली। हिया, सहदेव पकड़। अरे क्यों हरभू, तने या करनू ही है। हिया। अरे अब कुछ गड़बड़ है। हाँ। जणे गाडो गाडो है वो। हिया, पातले सलके वो। महाराज कुंवार आपको हाथ हाँ। हरबू जी ने पकड़ा देवे। हिया, कांटो पकड़ जी हरबू। ले हरबू। हिया। थारे ताकत को अभिमान है। हिया। कोई काल नहीं कियो। ए, कांटो पकड़ लीजे। हिया। वाह भाई। दोनूं दोनूं बीर चढ़गा घोड़ा पर, ए जी ही जी ओ जी, ए। अरे रामा, दोनूं दोनूं बीर चढ़्या घोड़ा पर, ए जी भाई जो, ए। अरे घोड़ा रे चलावे ओ समदरा के पार, जळ की बूंद समदरा में रळगी रे, ओ जी जी जी। हाँ, घोड़ा चलावे ए समदरा के पार, जळ की रे बूंद रे समदरा में रळगी। ए जी भाई जो। हाँ, हरबू जी मन मांई करे वो विचार। कसे ठिकाणे बाबा हेरूं तने जाय करे। ओ जी, जी, ओ जी। आहा। हरबू जी मन में करे वो विचार। कसे रे ठिकाणे रे बाबा हेरूं रे तने ए रबा। हाँ, हे जी, भाई जी, ओ जी। बण्या रो, बण्या रो। वाह भाई कैलाश जी। या, आगा मजा हो जाएगा। बण्या रो, बण्या रो। वाह भाई। हाँ, भूंडी करी, हे प्रभु महाराज तो मार। भाई। मिलियोड़ो पीर, मेट कुण करसी रे। ओ जी, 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 ओ जी, जी। ए भूंडी करी रे बाबा, मारवाड़ा में माए। कसे रे ठिकाणे बाबा, जाऊं रे, ए रबा, ए जी भाई, जो। बोल रेबारी बाबा की जय। जय हो। क्यों कोन तो? रेबारी बाबा की। या। भाई भगवान या तो। या। भगवान की दया हूँ। हाँ। अब वो कहीं है घड़ी पुल पर अब याद आवे जका कोई लिख देना। हैं? वाह भाई। भगवान की दया हूँ दोनों वीर घोड़ा पर चढ़िया। ए बाबा। घोड़ा चलावे समुद्रा के पार। पार। हरबू जी हाथ पकड़े। हिया गाडो। और एकदम मन के मायने खूब हर्षाया, खूब राजी हुया। हिया पकड़ लियो बुक्यो काटो ही। कियो आ तो भगवान ही। हाँ। लेकिन आज कियो आ क्या झूठ साच को जाल है ने। हिया। वो काढ छोड़ा कियो। हिया करिया कंट्रोल में। महाराज अब चालो कियो। हिया। जळ की बूंद समुद्र में रळगी, हरबू जी मन में करे विचार। जाओ, जाओ। मुश्किल से। हाँ। मिनट 2 मिनट भगवान मुश्किल चाल्या होला। हिया। तो कहता कोई चाल्या होला नहीं। जाओ, जाओ। हरबू जी। हाँ। आपका सामी सुरत अर जणी हाथ पकड़ियोड़ो है जणी। हिया, हिया। बन इया लागे भाई, पकड़ लिया आपां। हाँ। ज्यों ही हरबू जी को हाँ। कोई ध्यान है ना जो या टेढ़ो हुयो। जाओ। अरे जीवड़ा। हाँ। भगवान कठीने गया? नहीं, आपां कोनी दिखा रिया नबज। हैं? हाँ। आ तो लीला ही बड़ी सीधी। हरभू जी के पहली आधो विश्वास हो। हिया। कां को के भाई, समाधि ले लीधी के। हिया, ओ करे को जालो। अर पछे 12 आना विश्वास होगो। ए, वाह, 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 वाह। कियो, आ तो कोई घंटो 2 घंटो समाधि ली है। हिया, जीदू पायो दिखे को। अर पाछा निकळ गया। ए, वाह, वाह। अर जणे ही कियो आपां ने चीजां दी है रे। हाँ। अब हाथ छुड़ायो, आपकी करामात और कत्ता करिया है कियो। या। पण हरभू। हाँ। अब सीख है ने जको आपां लहरे रे गा के। हाँ। तो रुणीजो ही लाजेलो। हिया, ओ इंसल्ट करावलो बाबू। क्यों? ओ तो कर दी जकी कर दी। हिया। पण ईके घर में ही राखो बात ने, केवटो कियो। हिया, गेला घालो इने। अब कियो आपां बिणजारा कन चालां। हिया। जब बिणजारो केसी। हाँ, ल्या। कई म्हारे सैनाणियां हूँ काई मतलब है? हिया, घणी मिले मार्केट में। हाँ, मैं यान की थारूं बात ही कोनी करी। हाँ, प्रूफ चार्ज। आपां तो कियो रुणीजे चालो, जठूं देखां बठे काई है। हिया, बठे की लगाओ सुरतां। तो काई हरभू जी रुणीचे जावे। जावे। अर वी राजगद्दी पर निंगे करे। हिया। तो प्रेमी सज्जनों, हाँ। रुणीचा की राजगद्दी पर इयान को ऐलान कर बोलियो बे। हिया, हिया। ओ ढंग ढांचो इयान को कर बोलियो, आपणे कोई बूढ़ो बुजुर्ग आदमी गुजर जावे के। ए, वाह, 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 वाह। बियान को। हिया। सबळा बदर बोलिया। वाह, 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 कराबली गेंदी कटी। अर महाराज कुआर का। हाँ। पचरंग पाग केसरिया जामा हा। हिया, खूंटा पर टंग रिया बे। बे खूंटा पर टांग दिया कि समाधि ले ली, सिणगार तो पड़्यो रवे ही के। हिया। ओ राजा अजमाल जी, बे सगळा ही बैठा बठे। हिया। और काई बठे हरभू जी जावे। जावे। अरे काई अमर बातां। अरे सा। हिया। अरे एक ताज नूर बाबो लीलागर ने बायो, एक ताज नूर हरभू लीलागर ने बायो। हरभू जी गिया रे रुणीचा के। केवे हरभू ठाकर, सुणो रे बीरां तंवरां, सुण लीजो रे थे म्हाराला समाचार। पचरंग पाग रे खूंटियां पर किया टकिया। बण्या रो, बण्या रो। ओ काई मरगी थाकी मैणादे माय, मुंडे मुंडाई किया बैठा रे सांतरे। सांतरे, सांतरे। या। बण्या रो, बण्या रो। या। ए काई माचो तमे बिगर चार, सारा को सिरायत बूढ़ो डोकरो रे बैठो। बैठो, बैठो, जमाल जी। हाँ। या। मैणादे रा लाल थाने घणी खमा। हाँ, लीले रा असवार थाने घणी तो खमा। अजमल गरेवतारी थाने घणी खमा। राजाबंदनी भगवान की जय हो। जी जगह हरभू जी पूग्या। या। आतरे ही ऊभा रहेगा। ए घोड़ा के ऊपर ही। अर हरभू जी टेढ़ा देखे। हिया। अर बां पर काला पीला हुए। हिया करे लाल आंख्या। कियो देख्या माटा। हिया। बैठक लगा बोली है। हिया। राजा अजमाल जी देख के हरभू। हिया। अरे तू गियो कठे हो? हिया। अरे बेचारा, 3 दिन हुगा, कठे गयो तू? हिया, काई घोड़े चढ़ बले। नीचो आव कियो, भाई हम बैठे। हिया, नी मैं उतारां तने। हरभू जी कियो। हाँ। भाई हम बैठणो भी चाहिजे, बैठस्यूं। हिया, बैठ मामी अब। लेकिन हाँ। म्हारे एक बात की कोई समझ में कोनी बैठी। हिया, शंको आवे कोई। उम्र सूं देखूं, हाँ। जरा सब में वडेरा राजा अजमाल जी है। हिया, ए बैठ्या। बे तो बैठे हैं बीच में। हिया। बैठे, बैठे ही है। लेकिन आ बैठक लगाई कुण की? हिया। कां की लगाई है? आ काई कुण समायगो क्यों आपणे में? हिया, के रागुलियो चोटी। अरे कियो हरभू? हाँ, हाँ। मैं मानगा तू बोल बोले है। हिया। तू बैठ जा। हिया। सब ठा है। हिया। हरभू जी कियो, टाइम मत लगाओ। हिया। के तो थे बोल जाओ, नी मैं बोलूंला। हिया। अरे कियो, बे रामदेव जी महाराज आने। हे समाधि ले ली बे। तो बे समाधि लिए। हिया। जद हरभू जी ने सी चाली पाछी। अच्छा। उदास हुएड़ा, पेली तो रीस आवे ही। वाह, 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 वाह। कियो, अबकाली बात जची आ इयां। वाह, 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 वाह। थे समाधि दियो। हिया। अर बे लिए। जाओ। अर अब कियो, आपणो गांव ही पूजीजबा लाग जाई तो। हिया, ल्यासी आखा। जोरदार वो काम। वाह, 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 वाह। तो के जरा आजा तो अब काई। कियो, नहीं, नहीं, सुणो म्हारी बात। हिया। हाल 3 दिन की बात हुई है, ज्यादा अफवाह फैली कोनी है। हिया, घर में रेबा द्यो ने। हैं? हाँ, घर में। अरे ई मामला ने सामटो। हिया। नहीं दिक्कत हो जाएली। ए बाबा। अरे दिक्कत काई हो जाई? हिया। कियो, समाधि लेर पाछो निकले के? हाँ। जे बदनामी हुवे। हिया, इंसल्ट हुवे गांव की। तो कियो, निकले हूँ हुवे के कियो, निकल गो वो तो। हाँ, मने मिले अभी बार। अबार 5 मिनट कोनी हुई, कियो बीं हूँ मैं मिलर आयो हूँ। हिया, बात करियो। तो हरभू। हाँ। इयां तो हर कोई कह दे भाई मैं मिलर आयो हूँ। हिया। कोई सबूती है की थारे कने? हिया, कोई प्रूफ है की प्रूफ? अच्छा। हाँ। कियो, है। हिया, दिखा दे जरा। बने रो, बने रो। ए रामा, चंवर अडाणी राणी नेतल ने दे दीजो, हे जी, हे। अरे रामा, चंवर अडाणी राणी नेतल को दीजो, हे जी भाई जो। आ बेल गेडियो आई बिचले के हाथ, रतन कटोरो माता मेलादे ने दियो, हे जी। ए बेल गेडियो बीरमदे के हाथ, रतन कटोरो रे माता मेलादे ने दीजो, ए जी भाई जो। डीजे डावो एक बार। दिया। आ तंवरा ने दिया बाबो जाजोड़ा जवार, सात सलाम बाबा अजमल जी ने की रे, हे जी। हाँ, तंवरा ने दीजो ए जाजोड़ा जवार, सात सलाम बाबा अजमल जी ने दीजो, हे जी भाई जो। ए राण्या ने दिया घणा हिमळा, भक्त हर की बाटी में आ माला तो दीनी रे हो जी ओ ए। ए घणा महाराज, हर की बाटी में तो माला तो दीनी, ए जी भाई ओ ए। हाँ, सेनाण्या बाबो दीनी रे समळाई, मिलियोड़ा पीर बेटी कुण करसी रे। ओ जी ओ ए। ओ सेनाण्या बाबो दीनी रे समळाई, मिलियोड़ा देवर मेट कुण करसी। पीर जी मिल्या, ओ जन गुजारे पसार, मिलियोड़ो पीर मेट कुण करसी, ओ जी। द्वारकानाथ की जय हो। हाँ, भगवान की दया सूं कियो है। हाँ। ल्यो कियो सेनाण्या दिखाऊं थाने। या। जरा बात समझ में आसी थां के भाई मिल्यो कोनी मिल्यो देखा। जय हो, जय हो। चवर ढाणी राणी नेतल ने दीनी, बेल गेडियो बाई बीरमदे ने दियो। या। रतन कटोरो माता मैणादे ने दियो, तंवरा ने जाजोड़ा जवार दिया। वाह, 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 वाह। राण्या ने घणा हिमलास दिया। जय हो, जय हो। और भगत हरजी भाटी ने कियो आ माला दी है। या। सात सिलाम बाबा अजमल जी ने किया। जय हो। अर 1.25 घंटो म्हारे कन कियो सत्संग करी है। या। अब ए और बातां तो बीकी कोनी सुणी। अच्छा, अच्छा। ए तय करबाळी राणू काई तुकी बने। या। बाके बात समझ में आ बैठी। हाँ। कियो है जकी चवर ढाणी है, एक बेल गेडियो है, एक रतन कटोरो है, एक हाँ। आ हरजी भाटी वाली माला है एक। हाँ। ए जकी ये चार पांच चीजां है। या। जकी तो कियो मर्दां आपां समाधि के मांय मेली। हाँ, आ काई बात होगी। बिल्कुल हरबू साचो है कियो। हिया। भले ही ओ कियान कोई वो, भले ही क्या ही को। हिया। पण वो बात पूर्व पक्की लाई है। है साचो। अच्छा। अतन म्हारा साथी कोई चुगल्या घणा ही बैठा। वाह, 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 वाह। बे देख कियो, अब तो कियो मांगे अलग हाल देऊं ई बात ने। हिया। कियो बोलो। हाँ। कियो बोलो, काई समाधि ली जणा थांके कान कोनी आकी कोई के? हिया। कियो काई हो बे? हाँ। कियो बे, आ कियो भाई, म्हारी समाधि ने चादर ओढ़े है, बाद में छेड़जो मत। हिया। मत। सही है। नी कोटिया होस्यो। तो कियो भाई, ई वास्ते ही कियो। पीछे। भाई, आपां ने पाछा देख ले नहीं है कोनी मायने। हिया। अरे कियो, आ बात सही है कियो। हिया, बिल्कुल। तो ई वास्ते काई भगवान की माया ने कोई मान्या कोनी करे। वाह, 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 वाह। भगवान की कला आदमी के हाथ में आ जावे। हाँ। तो भगवान ने माने कुण है? जय हो, जय हो। बाके काई? हाँ। बे बचन दियोड़ा ने। अच्छा। बे बचन समझ में कोनी आया पछे। जय हो। बिल्कुल झूठा होगा। हिया, माथो घूम गयो। हाँ। बस या गण बापा। तो कियो देखो काई हो, अब कोई मत्तो तो करो, कियो मत्तो काई करो, कियो बे शस्त्र लेर पाछी खोदो कियो बीने। हिया, पावड़ो लेवो। हाँ, हैं? पावड़ो लेवो, पावड़ो। तो काई भगवान की दया हूं समाधि ने खोदे। खोदे। अरे काई अमर बात बणे, काई राम सबाई। सुणे सा। क्या बात है। हाँ, कांधे कुदालियों के हाथ में पावड़ा, हे जी, हे। अरे रामा, कांधे कुदाली मांगे हाथ में पावड़ा, ए जी भाई जो। आ जाई खोदी ओ पीराली पटसाल, दाड़ू दाख केवड़ा में करे, हे जी। ए जाई खोदी रे, खोदी रे, खोदी रे, पीराली पटसाल, दाड़ू रे दाखी केवड़ा में के, ए जी भाई जो। ओ जी आवे, आवे, आवे। दरिया की लहर ओ महाराज। आवे, आवे। तेरू पताल में घुड़ी लो है। ए जी। ए, आवे, आवे। अंतरिया की लहरा ओ महाराज। ए तेरू पताल बाबा घोड़ो ही है। ओ जी, जी, ओ। ए, आवे, आवे। आवे रे, आवे। काई आवे? आवे। काई? आवे जी। काई तो? कुछ नहीं। हाँ। अरे पीर जी मिलवो जन बुझारे पसार। ओ मिलियोड़ो देव हेत कुण करिसी। ओ जी, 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 ओ जी, जी। आहा। अरे वाह भाई। बापजी मिला जन बुझारे पसार, मिलियोड़ा पीर भाई भेंट कुण करसी। हे जी भाई जो। ओए। बोल बाबू सिंह राठौड़ की जय हो। केवे? हाँ। कांधे कुदाली, हाथ में पावड़ा। पावड़ा, पावड़ा। जाय खोदी पीराली पटसाल। जाओ। दाड़ू दा केवड़ा में खे। में खे। आवे अंतरिया की लहर महाराज। हिया कोई सेंट छिटक्यो जी। सिरदार लोग। हाँ। मान लो, अनुमान से यानी 10 फुट हाँ। ऊंडी समाधि दी, भगवान ने बैठाया। अच्छा, अच्छा। बीकी जगह हाँ। बे चौगुणी, अठगुणी, 100 फुट नीचा उठ गया। हिया। फेर भी लार कोनी छोड़ी। जाओ। अब वो जको बीके नहीं समझ में आई जको, तो वो तो किया जाए, क्यों देखो मैं थाने कियो ने। हिया कोनी। बे तेरू पताल छेक दी। हाँ। पण भगवान हाँ। रामदेव जी महाराज का दर्शन कोनी हुया। हिया। फूल अर बे बरसाया समाधि में गुलाल रे। हाँ। बांको निमेड़ो कोनी आवे। जाओ। बे बियां ही निकले जियां खोदे ने जियां ही। हिया। मन में विचार करियो क्यों ए तो खत्म हुए कोनी। हिया। खैर दर्शन ही कोनी हुए। जाओ। ओ काई खेल बण गो कियो। हिया। महाराज कुंवर सोच्यो। हाँ। क्यों आने अब विश्वास दिराणो पड़सी। हिया, हिया, हिया। नहीं क्यों ऊपर ऊं धरती माता मुंडो भींच लेई तो भी मरसी। हिया, ए दबर मरला है। तो काई भगवान। हाँ। बाके काना में आवाज पड़े। हिया। अरे काई तंवर रुके, काई बात। पड़े सा। सुणो माराला समाचार। जाओ, जाओ। पीढ़ी पीढ़ी में थे पीर पूजीजता। नहीं खोजता पिराली पटसाळे। काबा हुजो रे थे तो कोस कोस खाजो। हाँ, बिकबो करजो मारा मनवारी लारे। ए मिलियोड़ा पीर मेट कुण करसी। बापजी मिला जणे उजारे पैसारे। ए मिलियोड़ा पीर मेट कुण करसी। अजमल घरे अवतार की जय हो। जरा कोई जार। हाँ। घोड़ा की गुगरमाळ बाजी, घोड़ा का ठुमरा बाज्या। बाज्या, बाज्या। अरे तंवरा। हाँ। क्यों भगवान रामदेव जी महाराज को घोड़ो चाले है। हाँ। बियाण की आवाज आवे। अच्छा। वो दूसरो देख के यार, आ तो आवाज म्हारी आ री है। इया घोड़ा यो दिखे। हाँ। सबळा कियो, सबके काना में आवाज आवे भाई। आवे, बाजे घूघरा। अब इने खोदबो बंद कर दियो। इया कैंसिल करो आपने। आपां तो रेबा दो थे। और बाने हाथ जोड़ो, वे कोई बात कैसी जकी सुण ल्यो कियो। इया। आपां तो बात को ध्यान लगा ल्यो। निमन का होगा। ए, वाह, भगवान रामदेव जी महाराज को ध्यान धर लियो। वाह, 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 वाह। और सब तन मन से इया। एक ही बात के बाबा। हाँ। अगर म्हाकी गलती हुई है, इया। अगर कोई भूल हुई है, इया, इया। लेकिन म्हे तो थाकगा, अब तू कोई कहवे तो कह दे बाबा। इया नी मराला म्हे अब। भगवान रामदेव जी महाराज। हाँ। कहवे। हाँ। कहवे रामा पीर सुण ल्यो तंवरा, सुण ल्यो म्हारा समाचार। अरे, अरे। पीढ़ी पीढ़ी में पीर होता। इया। नहीं खोदता पीराली पटसाळ। जय हो। जद होता कियो। इया। अगर ई समाधि ने छेड़ता नहीं न पाछी। अच्छा, अच्छा। जदा। इया। तंवर देख कर कियो भगवान, अब बात में काई पड़्यो, एक म्हाकी भी सुणो। अच्छा, अच्छा। म्हे खोदता नहीं तो करता काई। इया। जकी चीजां समाधि मेली। अच्छा, अच्छा। बे बारे ला दी। इया, ये हरभूजी ने काते देवा। अरे हरभूजी ने जूनी जाळियां मिल्या। हाँ, काते मिला थे। तो म्हे तो पछे लीला ही थे यान की रचा दी। इया, उलचू कर दिया मन थे। थे तो रचाई। थाने ही तो समाधि में निकलणू नहीं चाहिए। इया, अठे रेणू चाहिए थाने। हैं? हाँ। आप कत्तो जुल्म करियो। ए, वाह, वाह। जकी तो सोचो। इया, आप वाली कोनी सोचो थे। रामदेव जी महाराज कियो। हाँ। कियो तंवरा मान ल्यो। हाँ। मैं समाधि में ही हूँ जणा रे। अच्छा। अर जी जगह समाधि दी ही। इया। बी जगह हूँ मैं। हाँ, ऊपर झांको थे। तंवरा की काई ऊपर निंगे करबो हुई। इया, इया। और महाराज कुआर। हाँ। भगवान गुरु महाराज की माळा फेरे। इया। और अधर सिंहासन लाग रियो। जाओ। अरे कियो तंवरा। इया, नीचे आ गया। बहुत गड़बड़ कर दी। जाओ। अरे हरभू तू सबने मरवाया कियो। इया। कभी हरभू जी ने। हाँ। ओळमो देवा लाग्या। इया। तो भगवान की दया सूं। हाँ। तंवर माफी मांगी। ए, सॉरी बाबा। हे भगवान। इया। अब ज्यादा सोचां न म्हे। अच्छा। जरा म्हाके एक ही बात समझ में आई है। इया। कियो आ म्हाकी कोई होणी। अच्छा, अच्छा, अच्छा। आ म्हाकी होणी जी होगी। इया। अब कोई सुधारो करो। ए। अरे कोई आगे को रस्तो बढ़िया बताओ, काई करणू अब। हाँ। महाराज कुआर कियो भाई। हाँ। थे म्हारा वचन को विश्वास हटायो। ए, विश्वास नहीं करते हो आप। तो आज थाको विश्वास मैं खत्म कर दियो। इया। थाने विश्वास कोनी वेलो। ए बाबा। थाने अत्तो ही विश्वास कोनी वेलो। जाओ। के अगर प्रसाद लियो है तो रामदेव जी के चढ़ार थोड़ो घणो देसी। अच्छा, अच्छा। कोनी वेलो कियो। इया, थे पहली कोस भागला थैली। पहली आ जैसी कियो थे। जाओ। काबा हुजो कोस कोस खाजो। इया। अर बिकबो करजो बाना की लार। इया, अलग अलग करता फिरजो। हाँ। वो ही वरदान। हाँ। श्री रामदेव जी महाराज को। हाँ। आज रुणिचे अजर अमर है। ए बाबा। वो ही वरदान। जाओ। तो कांई देखो रामदेव जी महाराज। हाँ। कहो भाई तंवरा। इच्छा। भले ही मने कदी मानजो, कदी आवाज दीजो। ए बाबा। और कठे ही मनाजो। भैया। भावना गेल। अच्छा। थाने दर्शन देऊंला। बाबा, बाबा। भावना गेल आकाशवाणी करूंला। जाओ। लेकिन 5 दिन थाने अणका बताऊं। अच्छा, 5 डे। हाँ। अच्छा। बे 5 दिन समाधि पर धोकजो। अच्छा। तो कांई देखो कहवे। ए नौमी को म्हारो नेजो रे लगाजो। ओ नौमी को म्हारो नेजो रे रोकजो। या, या। 10 को रे दीजो जमलो जगाई, 11 का म्हारा तिलक सपाड़ा। या, या। 10 को दीजो जमलो जगाई, 11 का रे म्हारा तिलक सपाड़ा। बढ़िया रो, बढ़िया रो। 12 को भोगी डाली के जाय, 13 का म्हारा मेला रे लागेला, 14 को भोग भेरू के जाय। जाय, जाय। 14 को भोग भेरू के जाय। पुन को बारी गुरु साहेब को। पुण्य धोकजो नर और नार। हरि शरणा में भाटी हरजी बोल्या। बालक बीड़े दी दिया ओ बधाई। मिलियोड़ो पीर मेट कुण करसी। या। हाँ जी। हाँ, बोलो। आज का प्रोग्राम। हाँ। श्रीमान गोरूराम जी, अच्छा। घासीराम जी, ठीक। यहाँ पर पेश किया जा रहा है। वाह, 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 वाह। कुचामन सिटी। और हमारे आ प्यारी प्यारी ढोलक, अच्छा। आडकट, उल्टो बाज, बड़ो टेढ़ो। हाँ, टेढ़ा जेणु वापिस। धन्यवाद। हरी भाई बाजवास। ओहो। इया। और हमारे खंजरी पर वो भी हरी भाई जिला सीकर एवं इनके सहयोग में जय हो। कैलाश भाई खासली। हाँ, गायक। लोसल धोद। वाह जी, वाह जी, गायक साहब। और गायक कलाकार। और हमारे इस मंडली के डायरेक्टर संत श्री सोहनलाल जी कुमावत, कारिया रोड, शिव जी का मंदिर, कुचामन सिटी। जय हो। और हमारे आज के गायक कलाकार श्रीमान तिलोकचंद जी कुमावत, कुचामन सिटी, और इनके सहयोग में गुलाबचंद कुमावत, नोड़ी कोटी, और आज का म्यूजिक बाबा रामदेव साउंड कुचामन सिटी, रिकॉर्डिंग करता गुलाबचंद कुमावत, नोडी कोटी। और आज का लाइव प्रोग्राम क्या बात। देखने के लिए वाह वाह। यूट्यूब चैनल अच्छा। सर्च करें, भजन की दुनिया, जीसीके फिल्म्स और टीसीके फिल्म्स। वाह वाह। जरूर सर्च करें और चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, कमेंट करें, शेयर करें। धन्यवाद। जोई जोई ध्यावे ज्यारे बाबो बेगो आव। जोई जोई ध्यावे ज्यारे बाबो बेगो। पापी नुगरा से अळगो जावे अजमाल जी रा कंवरा। पापी नुगरा से अळगो जावे जी अजमाल जी रा कंवरा। ओ बोले तंवरा नवमी का नेजा लगाजो, 10 को दीजो एक जमलो जगाय। हिया। ग्यारस का तिलक सपाड़ा, बारस को भोग डाली के जाय। हिया। बारस की डाली बाई ने धोकजो तंवरा। हिया, हिया। तेरस का मेला लागला, चौदस को भोग भेरू के जाय। हिया, बीके दीजो बराबर भोग। हाँ। हाँ। पुन्यू की तिथि। अच्छा, अच्छा। गुरु साहिब की पुन्यू धोकजो नर और नार। हिया, सत्संग करजो आप। हाँ। गुरु म्हारे बालीनाथ जी महाराज है। हाँ। तो बाने पुन्यू का धोकजो। हिया, बतावा गाजो बाबा। हाँ। हरि शरणा में भाटी हरजी बोलिया, बाना का दिया बिरद बधाय। जाओ। मिलिया पीर मेट कुण करसी। हाँ। सिमरे जगा को साईं महाराज, जुगा जुगा में साइल सांची। हिया। तो पाछा भगवान की दया सूं। हाँ। तंवरा नो आशीर्वाद दियो। हिया, शुद्ध बुद्धि दी बन। जाओ तंवरा। हिया, तथास्तु। आगे से। हाँ। करणी सही राखजो, गलत मत करजो ने। हिया, हिया। जसी बुद्धि के अनुसार। वाह, वाह। जसी म्हारे कंठा है। अच्छा। समाधि की कथा। हाँ। आप लोगों रे सामने में पेश करी। हिया। गलती में सुधार करजो। जाओ। बोलो अजमल घरे अवतार की जय हो। बोलो बैठोड़ी राम सभे की जय हो। बोलो डाला बाई की जय हो।